ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कयूं पिया। सिंधी PhD स्कॉलर तनवीर मेमण की हालत बदस्तूर ख़राब है। संदसि तबियत में सुधारो न अची सघियो आहे। वारिस सख़्त परेशान आहिनि। चीन में क़ाइम पाकिस्तानी सफ़ारत खाने मां बि संदसि कंहिं सार न लधी। सिंधी नौजवान निंधणको बणियल आहे। चीनी डॉक्टरनि मूजिबि कुझु चई नथो सघिजे त हिन जी तबियत में कॾहिं सुधारो ईंदो ऐं कॾहिं सिहतयाब थींदो। गणती जोगी हालत में वेंटिलेटर ते पयल तनवीर मेमण खे अॼु 1 महीनो मुकमल थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सिंधी PhD स्कॉलर तनवीर मेमण की हालत बदस्तूर ख़राब। संदसि तबियत में सुधारो न आयो। वारिस सख़्त परेशान आहिनि। चीन में क़ाइम पाकिस्तानी सफ़ारत खाने मां बि संदसि कंहिं सार न लधी। सिंधी नौजवान निंधणको बणियल। चीनी डॉक्टरनि मूजिबि कुझु चई नथो सघिजे त हुन जी तबियत में कॾहिं सुधारो ईंदो ऐं कॾहिं सिहतयाब थींदो। गणती जोगी हालत में वेंटिलेटर ते पयल तनवीर मेमण खे अॼु 1 महीनो मुकमल थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सिंधी PhD स्कॉलर तनवीर मेमण की हालत बदस्तूर ख़राब है। संदसि तबियत में सुधारो न आयो। वारिस सख़्त परेशान आहिनि। चीन में क़ाइम पाकिस्तानी सफ़ारत खाने मां बि संदसि कंहिं सार न लधी। सिंधी नौजवान निंधणको बणियल। चीनी डॉक्टरनि मूजिबि कुझु चई नथो सघिजे त हुन जी तबियत में कॾहिं सुधारो ईंदो ऐं कॾहिं सिहतयाब थींदो। गणती जोगी हालत में वेंटिलेटर ते पयल तनवीर मेमण खे अॼु 1 महीनो मुकमल थी वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ जे ख़ुसूसी रिपोर्टर मुबीन मक्सी खां। जी मुबीन, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। अॼु बिल्कुल ही सिंधी नौजवान तनवीर मेमण की बदकिस्मती है जो गुज़िरियल 1 महीने का वठी चाइना की जो एक अस्पताल है उते इलाज हेठि है। संदसि हालत है वह ॾींहों ॾींहुं गणती जोगी थींदी पई वञे। पर हिन वक़्त ताईं सिंध हुकूमत समेत जेके चीन में क़ाइम पाकिस्तानी सफ़ारत खानो आहे उन्हनि मां संदसि कंहिं सार न लधी आहे। वारसनि पारां जेको आहे सो मुसलसल सोशल मीडिया ऐं आवाज़ TV जे वसीले जेको आहे सो सिंधी माण्हुनि ऐं जेके सरहंदी वारा उन्हनि खां अपील पई कई वञे त नौजवान जी सिहतयाबी लाइ जेको आहे सो माली मदद कई वञे। पर हिन वक़्त ताईं संदसि कंहिं बि माली मदद न कई है। वारिस परेशान आहिनि। वारिसनि जो चवणु आहे त जेको आहे सो गुज़िरियल 1 महीने ताईं जेको आहे सो इलाज हली रहियो आहे। उते जेको आहे सो 1 करोड़ 30 लख खां वधीक ख़र्चो अची चुको आहे। पर संदसि हालत जेका आहे बदस्तूर ख़राब आहे। उनमें सुधारो न अची सघियो आहे। अॼु बि जेको आहे सो वारिस संदसि सिहतयाबी लाइ तमामु घणा परेशान आहिनि। वारिसनि पारां जेको आहे हिकु दफ़ो ॿीहर सिंध सरकार ऐं वफ़ाक़ी हुकूमत खे मुतालबो कयो आहे त नौजवान जी जेको आहे सिहतयाबी लाइ माली मदद कई वञे। उते चीन में क़ाइमु जेको पाकिस्तानी सफ़ारत खानो आहे उनखे जेका हिदायत कई वञे त जेको उते सिंधी नौजवान आहे तनवीर मेमण उनजी मालिकी कई वञे। इन हवाले सां असां कोशिशि कईसीं त जेको चीन में जेको जिते जंहिं अस्पताल में इलाज हेठि आहे उते जेको संदसि अटेंडेंट आहे जेको नौजवान उनजे वसीले असां डॉक्टर ली जेको इन जो इलाज करे हुन सां असां ॻाल्हि ॿोल कई। उन जो चवणु आहे त नौजवान जे बाबति जेको आहे कुझु बि चई नथा सघूं। संदसि जेका बीमारी आहे उहा विचड़ंदड़ आहे। उन करे जेको आहे इहो तयन नथा करे सघूं संदसि जेको सिहतयाबी में केतिरो टाइम लॻंदो ऐं केतिरो टाइम इहो इलाज हेठि हूंदो ऐं जेको ख़र्चो आहे उहो जेको सो पर डे जो 5 लख खां वधीक ॿुधायो पियो वञे। त इन करे जेको वारिस सख़्त परेशान आहिनि। जेकॾहिं नौजवान वधीक कुझु अरसे ताईं अस्पताल में इलाज हेठि रहियो त संदसि जेको ख़र्चो आहे उहो पूरो करणु जेको सो ख़ानदान जे वस जी ॻाल्हि आहे। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी मुबीन अपडेट करण लाइ।